वबरकातुहू। दोस्तों कैसे हैं आप सब लोग? उम्मीद है कि आप सब लोग खैरियत से होंगे। आप देख रहे हैं मेरा चैनल द नॉलेज और मैं हूं आपके साथ आपका दोस्त हाफिज़ अब्दुल माजिद। आज हम जिस टॉपिक पे बात करने जा रहे हैं वो ये है कि हम अपना यूट्यूब चैनल कैसे क्रिएट कर सकते हैं। दोस्तों जैसे आप जानते हैं, आपकी दुकान हो, आपका पूरा प्लाज़ा हो, आपका कारोबार हो, आप किसी तालीमी इदारे से वाबस्ता हो, आप किसी भी शोबे से वाबस्ता हो, एक उसूल है जो दिखता है वो बिकता है। आप जैसे लोगों को जो कुछ दिखाना चाहेंगे वैसे ही उसकी रेपुटेशन लोगों के सामने बन जाती है। आप जिस चीज़ की जितनी ज़्यादा एडवर्टाइजमेंट करेंगे, जितनी ज़्यादा तशहीर करेंगे, वो लोगों के सामने उतनी ही ज़्यादा इफ़ेक्टिव बनकर लोगों के सामने आएगी। तो उस इफ़ेक्टिवनेस का जो सबसे अहम तरीक़ा है वो एक वीडियो की शक्ल में लोगों के सामने आता है, क्योंकि ज़्यादातर आपके काम की जो तवज्जो लोगों की तरफ मरकूज़ होती है या लोग आपके काम को देखने की कोशिश करते हैं वो आम तौर पर यूट्यूब के ज़रिए से होता है। तो दोस्तों इसलिए आज हम तरीक़ा देखेंगे कि वो यूट्यूब का चैनल बनता कैसा है, ताकि हम भी बनाकर अपने कारोबार की, अपने दुकान की, अपने तालीमी इदारे की या किसी भी प्रोडक्ट की या किसी भी चीज़ की तशहीर कर सकें। तो दोस्तों बहुत ही आसान तरीक़ा है, कोई उसमें मुश्किल नहीं है। सिंपल ये है कि सबसे पहले आपके पास आपका जीमेल अकाउंट होना चाहिए। जीमेल अकाउंट आप किसी भी तरीक़े से किसी का भी हो, यानी उसका अगर आपको अकाउंट आईडी और उसका पासवर्ड अगर आपको मालूम है तो फिर आप इसके ऊपर यूट्यूब का चैनल बना सकते हैं। अब ये देखिए, जब यूट्यूब आपकी आईडी बनी हुई हो जीमेल आईडी पे, तो आपने सिंपल ब्राउज़र पे जाकर आपने यूट्यूब ओपन करना है। जैसे ही आप यूट्यूब ओपन करेंगे, ये आपके दाईं तरफ देखें, यहाँ चूँकि मैंने कोई पिक्चर नहीं लगाई हुई इसलिए आप देखेंगे यहाँ पर आपकी जीमेल आईडी का आइकन नज़र आता है। इसमें जैसे ही आप क्लिक करेंगे, आप देखें मैंने इस्लामिक ई स्कूल के नाम से एक जीमेल आईडी यहाँ पर लॉगिन की हुई है जिससे मैं ये काम कर रहा हूँ। इसमें आप नीचे जैसे ही आप आएंगे, यहाँ पर आप नज़र आएगा योर चैनल, आप इसको टिक कीजिए। जैसे ही आप टिक करेंगे आप एक नई विंडो पे चले जाएंगे। यहाँ पर आकर आप अपने चैनल का नाम रखें, फर्स्ट नेम और लास्ट नेम। मैंने फर्स्ट नेम इस्लामिक रखा और लास्ट नेम इसका ई स्कूल रखा। आप कुछ भी रख सकते हैं, मोबाइल शॉप, यासिर शॉप, ठीक है, यासिर ब्रोस्ट, कुछ भी आप रख सकते हैं, जो भी आप अपने नाम चैनल का नाम रखना चाहें। ये बाद में भी चेंज किया जा सकता है, ये कोई मुश्किल नहीं है। क्रिएट चैनल, आपने क्रिएट चैनल किया तो दोस्तों ये देखिए आपका एक यूट्यूब चैनल क्रिएट हो चुका है। इसमें कोई भी मुश्किल बात नहीं है कि आप यूट्यूब चैनल कैसे क्रिएट करते हैं। अब आपने चैनल तो बना लिया, अब इसके बाद की सेटिंग कैसे होती है? अब सबसे पहले तो ये है कि आप यहाँ पे आ जाएं कस्टमाइज चैनल पे। कस्टमाइज चैनल पे जब आप देखेंगे तो सबसे पहले आपका यहाँ पर इस्लामिक स्कूल के नाम से आपका एक लोगो या आप उसका नाम कह सकते हैं वो शो रहा है। ये वाली ऊपर जो स्क्रीन है ये बिल्कुल वैसी ही है जैसे आप फेसबुक यूज़ करते हैं। यहाँ पे आपकी छोटी जो पिक्चर लगती है वो है, और ये कवर फ़ोटो जिसको हम कहते हैं, ये वहाँ पर आप इसको अपलोड करेंगे। अब आपने चैनल बना लिया है, इसके बाद आप इसके चैनल के डिस्क्रिप्शन भी लिख लें कि आप किस मकसद के लिए आपने बनाया। दोस्तों याद रखिए कि जब चैनल बनाया जाता है तो उसके डिस्क्रिप्शन बहुत ज़्यादा इम्पोर्टेंस रखती है, क्योंकि आम तौर पर लोग उस चैनल के डिस्क्रिप्शन को लाजमी पढ़ते हैं कि ये चैनल, इसके बनाने का पर्पस और मकसद क्या है। जब आप ये मुकम्मल कर चुकेंगे तो आपने लिख दिया डन कि मैं ये बना चुका हूँ और ये मेरे इसके डिस्क्रिप्शन है, ये मैं इसका पर्पस। अब ये देखें इसके डिस्क्रिप्शन भी आ चुकी है, ये इसका नाम आ चुका है। अब आपका चैनल बन चुका है। अब इसके बाद आपने क्या करना है? इसके बाद अब आपने ये करना है कि देखिए इस वक्त मेरे पास ना तो यहाँ पे कोई सब्सक्राइबर है, क्योंकि अभी अभी मैंने आपके सामने इसको क्रिएट किया है। होम में कुछ नहीं है, वीडियोज़ में मेरे पास कुछ नहीं है, बिल्कुल खाली है। अगर यहाँ पे आप ऊपर आए तो यहाँ पे आप देखें लिखा हुआ है क्रिएट अ वीडियो और पोस्ट। जैसे ही आप क्रिएट और वीडियो, ये जो प्लस का निशान है इसको आप इसको क्लिक करेंगे तो आपके पास ये दो ऑप्शन हैं, अपलोड वीडियो करेंगे और यहाँ पे आपने कोई भी एक वीडियो अपलोड
کر دینی ہے۔ دوستو یہ بات ذہن میں رکھیے کہ یوٹیوب اصل میں سارا کا سارا بیس کرتا ہے آپ کے انٹرنیٹ سپیڈ پر۔ جتنی تیز سپیڈ ہوگی آپ کے نیٹ کی ویسے ہی یہ اتنی سپیڈ سے کام کرے گا۔ فار ایگزامپل ابھی میں یہ چھوٹی سی ایک ویڈیو ہے، یہ ویسے تو میں نے اپنے دوسرے چینل پہ آلریڈی اپلوڈ کر رکھی ہے، لیکن آپ کو دکھانے کے لیے میں کر رہا ہوں۔ اب یہ دیکھیے، یہ آپ کے سامنے اپلوڈنگ آپشن دے رہا ہے کہ یہ اپلوڈ ہو رہی ہے۔ جب یہ مکمل اپلوڈ ہو جائے گی تو اس کے بعد آپ اس کو پبلش کر سکتے ہیں، لیکن اس دوران چند چیزیں آپ دیکھ لیجئے۔ بیسک انفارمیشن ہے، یہاں پہ آپ نے جو بھی ویڈیو بنائی ہے اور اس کا جو نام لوگوں کو دکھانا چاہتے ہیں، مثال کے طور پر اس ویڈیو کے اندر میں نے بتایا کہ کامیاب لوگ قرآن اور اللہ کی نظر میں کون لوگ ہیں، تو میں نے یہاں پر لکھ دیا کامیاب لوگ قرآن کی نظر میں۔ یہ آپ پہ ڈیپینڈ کرتا ہے کہ آپ نے کیا نام رکھنا ہے۔ اگر آپ کی ویڈیو اور آپ کا جو کنٹینٹ ہے وہ آپس میں میچ نہیں کرتا تو بہت جلد وہ یوٹیوب چینل فلاپ ہو جائے گا اور لوگ اس کو ڈس لائک کر دیں گے۔ اس کے بعد ڈسکرپشن لکھیں کہ آپ نے اصل میں اس پوری ویڈیو کے اندر بتایا کیا ہے، وہ یہاں پہ بیان کیا جاتا ہے۔ اب اس کے نیچے آ جاتے ہیں ٹیگ۔ ٹیگ کا مطلب یہ ہے کہ عام طور پر اس طرح کی ویڈیو اگر ہو یا جو بھی آپ ویڈیوز یہاں پہ سرچ کرنا چاہتے ہیں تو لوگ عام طور پر کیا لکھ کر سرچ کرتے ہیں۔ مثال کے طور پر یہ کامیاب لوگ ہیں، یہاں پر میں لکھ دوں گا سکسیسفل پیپل، کامیاب لوگ، کامیابی کا رازہ، کامیاب۔ اس کے بعد آ جاتے ہیں ٹرانسلیشن۔ ٹرانسلیشن کا مطلب یہ ہے کہ یہاں پر آپ نے اس کی تھوڑی سی سیٹنگ کرنی ہے۔ سیٹنگ ضروری نہیں ہے، اگر آپ نہ بھی کرنا چاہیں تو کچھ نہیں ہوتا، لیکن اگر آپ کرنا چاہتے ہیں مثال کے طور پر یہاں پر سلیکٹ لینگویج ہے۔ سلیکٹ لینگویج کا مطلب یہ ہے کہ آپ کی پوری ویڈیو آپ نے انگلش لینگویج کے اندر بنائی، یا بعض دفعہ ایسا بھی ہوتا ہے کہ آپ بولتے نہیں ہیں بلکہ اس میں کچھ نہ کچھ ٹائپ کر دیتے ہیں، تو اگر آپ نے اس میں کچھ ٹائپ کیا ہوا ہے تو آپ اس کو ٹرانسلیٹ بھی کر سکتے ہیں کسی بھی دوسری زبان کے اندر، ٹھیک ہے جی۔ عام طور پر جیسے یہاں پر لینگویجز آ جاتی ہیں، انگلش اردو ہمارے یہاں چونکہ یہی دو زبانیں چلتی ہیں، اگر آپ نے اس کے علاوہ کوئی اور کرنی ہے تو نیچے آپ اس کو لکھیے اور آپ اس کو یہاں پر ٹک کر دیجیے۔ اس کے بعد آ جاتا ہے ایڈوانس سیٹنگ۔ ایڈوانس سیٹنگ کو میں آپ کو بالکل بھی ریکمینڈ نہیں کروں گا کہ آپ اس کو چھیڑیں، آپ کو یہ سیٹنگ بالکل بھی چھیڑنے کی ضرورت نہیں ہے۔ دو تین چیزیں آپ اس میں سمجھ لیں۔ سب سے پہلا جو اس میں باکس ہے وہ کامنٹس کا ہے، کہ آپ یہ دکھانا چاہتے ہیں کہ آپ کے ویڈیو کے نیچے لوگوں نے کیا کامنٹس کیے اور آپ نے اس کا رپلائی دینا ہے یا نہیں دینا۔ اگر آپ یہ چاہتے ہیں کہ بس صرف ویڈیو پہ ویڈیو اپلوڈ کر دی جائے اور اس پر کوئی کامنٹس نہ ہو یا لوگ کامنٹس نہ کریں یا کسی کو کامنٹس نظر نہ آئیں تو یہاں پر اس کو ان چیک کر دیجیے۔ ادروائز میں یہی مشورہ دوں گا کہ اچھا یوٹیوب چینل جب مشہور ہوتا ہے تو وہ انہی کمنٹس کی بیس پہ ہوتا ہے کہ اس کا فیڈ بیک کیسا رہا۔ اس کے بعد آ جاتی ہے آپ یہ دوسری طرف کیٹیگری۔ کیٹیگری آپ نے ویڈیو کس قسم کی لگائی ہے، آیا آپ نے اس میں کوئی میوزک ایڈ کیا تو آپ میوزک والی لگائیں، اگر آپ نے جانوروں سے متعلق کوئی ویڈیو بنائی ہے آپ اس پہ کریں، سپورٹ سے ریلیونٹ ہے آپ اسی ریلیونٹ فیلڈ سے جو آپ نے ویڈیو بنائی ہے آپ اس پہ ٹک کر دیجیے۔ میری یہ چونکہ ایک پیپل ہے یا اس کو آپ ایجوکیشن بھی کہہ سکتے ہیں تو ایجوکیشن سے ریلیونٹ ہے، اس لیے میں اس کو ایجوکیشن پہ ٹک کر دیتا ہوں۔ لینگویج میں نے چونکہ انگلش ہی رکھی ہوئی ہے، اردو ہے، آپ اس کو چھیڑیے ہی نہیں۔ اس میں اگر آپ نیچے کی طرف آ جائیں تو نیچے آ کر آپ دیکھیں گے یہ دائیں طرف بلکہ بائیں طرف ایج ریسٹرکشن۔ ایج ریسٹرکشن کا مطلب یہ ہے کہ آپ نے ایسی کوئی ویڈیو بنائی صحت کے متعلق یا ایسی ویڈیو بنائی کہ آپ وہ ہر کسی کو نہیں دکھانا چاہتے یا آپ چاہتے ہیں کہ اتنی عمر سے زیادہ کے جو لوگ ہوں اگر تو وہ اس ویڈیو کو دیکھ سکتے ہیں، اس سے کم عمر کے لوگ نہیں دیکھ سکتے، تو آپ اس کو انیبل کر دیں۔ جب آپ انیبل کریں گے یعنی آپ اس کو چیک کر دیں گے تو جب یہ ویڈیو لوگوں کے پاس جائے گی تو وہ پہلے اس سے ویریفیکیشن کریں گے اور ویریفیکیشن کرنے کے بعد یہ لوگوں کے سامنے شو ہوگی۔ اس کے بعد ریکارڈنگ آ جاتی ہے۔ ریکارڈنگ ڈیٹ ہے کہ آپ نے لوگوں کو یہ
किस तारीख को दिखाना चाहते हैं, आज दिखाना चाहते हैं, कल तक दिखाना चाहते हैं, परसों, जिस तारीख को भी आप दिखाना चाहते हैं वो आप दिखा सकते हैं। दोबारा हम आ जाते हैं बेसिक इन्फॉर्मेशन पे। बेसिक इन्फॉर्मेशन पे जैसे ही मैं नीचे जाऊंगा आपको ये देखिए ये 3 बॉक्स नज़र आ रहे हैं, और अगर आप इस पे थोड़ा सा देर अपने कर्सर को रोकेंगे तो सेट एज थंबनेल, इसके 2 तरीक़े हैं। देखिए जो आपने वीडियो बनाई अव्वल तो उसमें से 3 पिक्चर लेके यहाँ पे आपको शो कर देगा जब ये वीडियो मुकम्मल कंप्लीट हो जाएगी अपलोड होने के बाद, तब तो आप उनमें से किसी एक वीडियो को सिलेक्ट कीजिए तो वो एज अ फेस लोगों के सामने आएगी, यानी जब वीडियो लोगों के सामने आएगी तो लोग उस पिक्चर को सबसे पहले देखेंगे। वीडियो तो बाद में चलेगी लेकिन इंटरफेस जिसको आप कह सकते हैं या हेड फेस जो है वो इन्हीं पिक्चर्स में से हुआ है। खैर जैसे ही आप अपलोड करेंगे ये मुकम्मल होगी, उसके बाद पब्लिश का बटन आप जैसे ही प्रेस करेंगे आपकी वीडियो पब्लिश हो जाएगी और ये लोगों को नज़र आना शुरू हो जाएगी। मज़ीद इसकी जो जितनी सेटिंग्स हैं वो आप जब पब्लिश होगी तो इसमें मज़ीद भी आप सेटिंग्स देख पाएंगे और यहाँ से जाकर भी आप इसकी मज़ीद सेटिंग्स वगैरह चेक कर सकते हैं। जब ये अपलोड हो जाए अगर आप किसी को कहना चाहें, किसी को दिखाना चाहें तो ये आपके इस तरफ ये URL है आपकी इस वीडियो का, ये आप उसे दिखा सकते हैं और उसे शो करवा सकते हैं। तो उम्मीद करता हूँ कि आप अपना चैनल बनाने में इंशाल्लाह कामयाब हो जाएंगे। और दोस्तों आज की ज़रूरत है, आज के वक़्त के साथ साथ चलने के लिए आपको भी थोड़ा सा अपडेट होना पड़ता है, इसलिए आप ज़रूर सीखिए और इसकी मज़ीद सेटिंग्स को आप एक्सप्लोर कीजिए और देखिए कि इसमें क्या कुछ छुपा हुआ है जो आपको सीखना चाहिए।